अरे पाहुन बिकी ए जुब समाज पुलिस साब्यस्त कर देछि এই কইলু রে সমাধি এই মোর ধলা ভিতরে সবু জানি গলু ওই মোর সাথ সাথ মিলাই রে সমাধি বিন্দা প্রতি বিরে বিন্দা ডেলি ডেলি টঙ্কা লনিবু নুয়া নুয়া ঝিও নেই ভয়েস করিবু आवश्यक नाही आहे तू लोकमान कह मत बुझबा बुझा सांबादिक को हमें सब प्रकार बुझे से हेले से हम कथा सुनिया को नाराज ए सारा दादा मुझे अंडरी पिया देखी रे हां गोटा से रे मोया दी देखिबी एटा केंता अंडरी पिया अछि अरे शिवा अरे एटा तू चली बोले मो धंदा सब मांदा ही दिबो ए मनुष्य मानक रक्त रे होली खेली खेली मु बहुत पाप कर साली पाउडर भी केबे कह मु मना करिबिनी हेले आज ए मनुष्य मु मारी परिबिनी मते मनुष्य मारे जमा कोना ए ऊपर वाला ए ऊपर वाला ए जीवन असल सम्राट करी चंडा चक्र धर्म चक्र चंडा चक्र धर्म सब पार्टी गला रे ए शिवा आन शिवा हां अरे एटा चली बोले अबे भीख मांगीबा अभी ना मुझे मनुष्य मारी पारिबिनी आज ए मनुष्य को मारिया पे मो हाथ दीटा के थरी बोले किलो को से ताकू मारी दो ए शिवा अरे शिवा मु तो चंदा के पिंपुड़ी से मारी आ मनुष्य मारी केमी हेले शिवा जे मनुष्य मारी पारिबोनी ए उमाला ए शिवाटा असल सम्राट परी चंडा चक्र धर्माचक पार्टी गला ए शिवा ए टाइम चली गले ए उमाला सम्राट कोई चंडा चक्र धर्माचक क्रांति गला जीव तांगु आदि बाजीव तांगु आदि बाजीव तांगु शिवार रक्त गरम हेले सी आउ गोटे खून करे बसिबो हे बसिबो ओ भला उजुरिया जाति रे सभा दिया आतरे जागु दिले गाते खाली ताते याद थे
ଖାଲି ହାରି ଏ ଉପରବାଲା ଏ ସାମ୍ବାଦିକ ରକ୍ତରେ এই চটান্ড পুরা লাভ ହେଇଗଲା ତାକୁ ମନା କରୁଛି ମୋରା ସାଥେ ପଙ୍ଗା ଲେନା ସାରାଟା ପଙ୍ଗା ଲେନା ଆଉ ମୋରା ଆରେ ଶିବା ଏମିତି କାନ୍ଦୁଛୁ କାହିଁକି କାହିଁକି ଆଜି ଏ ଲୋକଟାକୁ ମାରିଲା ପରେ ହାତ ମତେ କାନ୍ଦିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ହଉଛି ଏ ବସ୍ ମତେ ମୋ ବାପାର ଠିକଣା ଦେଇଦିଅ ଚାଲିଯିବି ମୁଁ ମୋ ବାପା ପାଖକୁ ଚାଲିଯିବି ଆଉ ଏ ମଣିଷ ମାରିବି ଏ ଶିବା তুই তো মোর সোনা অন্ডা দিয়ে কুড়ে রে তুই মুরা হাত ছাড়ি দে তুই বরবাদ হয়ে যাবি বরবাদ এ পুতা তো বাবার ঠিকানা মু তো দেই দেবি আর যেদিন তো বাবার ঠিকানা দেবি এই ধন্দার তোতে সবদিন ছুটি করে দেবি যা এটাকু নেই ব্রাহ্মণী নদীরে ফিকি দেই যা যা শিবা যা ତମେ ସତ କହୁଛ ବସ୍ ତମେ ସତ କହୁଛ ବସ୍ ତମେ ମତେ ମୋ ବାପାର ଠିକଣା ଦେଇଦବ ଘରେ ଶିବା ତୋ ବାପାର ଠିକଣା ମୁଁ ତତେ ଦେବି ତୁ ଯା ଏଟାକୁ ନେଇ ମହାନଦୀରେ ବ୍ରାହ୍ମଣ ନଦୀରେ ଫିଙ୍ଗି ଦେଇ ଯା